भोजपुरी में गाना सुने लगने के होता गाना पहले होके पहले गाना जंत्र का गावा कि पियामा जात बड़ा पुलिस के बहलिया में सवार गया चलो बेटी पतो के लूर लक्षण से ही को तेरी बेटा भातर बैठल ये बबुआ एक ना ना अभी जाए दो हां सब कुछ ना घर के तो पता चले हां रे घर में बैठे सागले घर से बोल जाए अरे हेलो पहले ये गीत होके कि कुछ हम ले ले अरे ललकी रुमलिया हर जगह मरी हो सिस्टम बचा के मरी सिस्टम बचा के मरे बियाह शादी लिखे सही बात है बाबू लेकिन कुछ दिन पहले एगो गीत आई तन गीत के भाव सुनी हम कपर पांचों रुपया गाना में बोल रहे ये ब्याह नानकी के नहीं के टूटा अच्छा रहिया तार नाम का हो बोलो पागल है ये क्या रे खाना रिया रिया आज वो हमरे के बना देती है अब हम दे के हम दिया तार नाम का हो काजल काजल तो के करा जोरे बड़ू काजल मामा जोरे नहीं छोटी बच्ची है इसको मानहानि का केस हो जाएगा इसको छोड़ दीजिए आपन नाम अपन इसको छोड़ दीजिए उसको छोड़ दीजिए आपन नाम अपना मुंह से बोल रूपा मुंह से बोलो चल से है ना तक है ना अभी आवरी मजा बा का नाम रूपा तोरा के तो कोई ने रख देगा ना पर तू बस ए बाबू लेकिन कुछ दिन पहले वो गाना है कि जाता समझा के जइहो है ना वो अरे देवर चोली चोर के गीत के बोल सुनी हम कि तनी जाए से पगले अरे खाना उठा लाली से रोटी बागी तो बड़ी हिट भाई गाना बड़ी हिट भाई कोठ लाली से रोटी बोल के उठा लाली से रोटी बोल के कहीं मेहरारू ने चाह मिलो तो हाँ जी में भजी सर सब खींची अच्छा एगो बात बताई सब है तहार मेहरारू तो सफियाना बिया तू ठलाली में रोटी बोर के खा ले हमार पहिला में घींचे वाली में तो हम का में खाई आप बुझाई के समर से बोल गाओ ये कुल गीत था लेकिन हमनी के गीत बन जाए बाबूआ तू को सखी बतिया तरिया पर बैठा चल बैठ पूरा में चना ना अरे सखी भी बड़ी के बोल राम चना है और राम लखन का है ए बाबूआ सखी सखी से बतिया तरिया ये सखी भाई बैठा चल रे बुझा दे कि कोई खाना पान मारे उलस्ती मार हां जी पीछे ले ना अब रहे दे ए बाबूआ एगो सखी सखी से कहता कि ये सखी तहार गवना हमार गवना तहार बिया हमार बिया एक के साथ भाई ना हम तहरा बोला हुआ के देख ना तू हमारा बोला हुआ के देख एगो बात बताओ तहार बोला हुआ का करे एकर बोला मुआ सुगाबिन फजली में चाट बोलिया में तो दूसर की जानी कहली के ये भी सारा तेरे तो बोली पड़ता है हमारे दुल्हा बाबू के चाचा जी की तरफ से हजारों हजार रुपए का पुरस्कार प्रणाम कर भगवान पर प्रतिष्ठा बनोले रखा है सारा तेरे तो बोली पड़ता है जीसी नहीं अच्छा जीसी आई ए बबुआ ये बोले बोले कि तोर सखी का करेले तो कलस के हमार बलमुआ कोनो राती आवे ले आ कहले कि उठ बियान हो गए कोनो राती आवे ले कहले उठ है बेलन मत उठ है देखे ना बजे उठ
है बेला ना धरो धर है बेला है धर पैसा फील हो रहा है कैसा महसूस हो रहा है का है काहे गलती मत समझ हमार बलमुआ किसान है कौनो राती आवेले कहले कि धनिया उठ भूख लागल बा कमा के आइल बन है बेलना धर दूगो रोटी बना के और तू बेलना के मतलब तू लोग और कहीं पहुंचले बड़ा में हमार दोस्त नहीं ए बबुआ फिर कहले से वो कहले कि तारा बलमुआ तारा खातिर का का लगावले बड़े ए वो कहले कि हमरा खातिर हमार बलमुआ एसी कूलर फ्रिज सब लगावले लेकिन दूसर की कहते कि हमार बलमुआ एसी नहीं खोला जानता रुका कोई नहीं हमार बलमुआ हमारा खातिर एसी का है एसी या कूलर के अरे हवा पीतबा ए सखी एसी कूलर के हवा पीतबा का है कि एसी या कूलर के अरे हवा पीतबा सखी ए सखी रे घर रे गरमिया सैया के गोदिए निकबा घर घर में जब बलमुआ हमरा के गोदी में धरे तब बुझाला कि उहे ई गीतिया में बड़ी रस काहे हो कि एसी लगावले त बड़े तार बलबुआ लेकिन एको दिन एसी के मजा ना देले है लेकिन हमार सैया जी बिना एसी के मजा देले तारे कि ए सखी रे एसिया कुलरवा के हवती परवीन भैया अगर यही गीत के बिरहिया में बजावे तो कैसे बाजी वो भाव देखाओ भाई बिरहा के बाद में घर चलत का कि इस दुलही रहे जमाई रहुआ मंगल चाहे समार के हम मंगल चाहे अपन अपन अंदाज बा हर गायक के अपन अपन गावे के तरीका बा कहे के नाचहु के तरीका ला हे भाव पतन ध्यान दी सब नाच के प्रकार को होले भोजपुरी में अगर इहे गीत के रूपा इहे गीत के हमनी के नारदी गोनई में एगो प्रयास है जेकर नाम रामा शंकर यादव है अगर रामा शंकर भैया कहल जाए कि भैया है गीतिया रहुआ गाए है पहले नृत्य करके देखे त रामा शंकर भैया नचिए पकड़ से बात पर ध्यान दे सब आ कौना भाव में चित्रिया गया का कहले औरतिया कहतिया कि भर रे रतिया सैया अरे रागेले हाथ पे हो तो भोर हरिया हमसे सूतले साथ लेकिन ये कितिया है तो हम का कहे बड़ बाबू एगो लाइट चाहत रहे आई खंभा जो चाहत रहे किनार ताकत है तो मुंह नहीं खिलो ए बाबूआ लेकिन ये कितिया के बाद जैसे